के चढ़ेबो हे। ये छठी मैया भरी दी गोदिया के हमार की लोगवा सब बजनिया कहेला। ये छठी मैया भरी दी गोदिया के हमार की लोगवा सब बजनिया कहेला। करिले बिनतिया छठी मैया सुन लिया रजिया है। छठी मैया सुन लिया रजिया है। छठी मैया सुना लागे घरवा दुआर की लोगवा सब बजनिया कहेला। छठी मैया भरी दी गोदिया के हमार की लोगवा सब बजनिया कहेला। राइटर रंजन पर मुद मर दर तनवाना। छठी मैया मर दर तनवाना। छठी मैया पूरा कदी हमरो अरमान की लोगवा सब बजनिया कहेला। छठी मैया भरी दी गोदिया के हमार की लोगवा सब बजनिया कहेला।